कोहिस्तान जूं 1000 एकड़ ज़मीनूं जालसाज़ी ज़रिए नाला मैच करे विकिरो करण वारे वॾे फ्रॉड जे सबूतनि समेत इंकशाफ थियण बावजूदि सिंध हुकूमत आला अदालतुनि ऐं एंटी करप्शन पुलिस को बि नोटिस न वरितो आहे। लैंड माफ़िया अॻुवाण जालसाज़ी जे मास्टरमाइंड तपेदार सां मिली भगत करे कोहिस्तान जी 1000 एकड़ वधीक ज़मीन जालसाज़ी ज़रिए नाला मैच करे बिल्डरनि खे विकिरो करण जी रथाबंदी करे छॾी आहे। लैंड माफ़िया ऐं जालसाज़ी जे मास्टरमाइंड तपेदार पारां जालसाज़ी ज़रिए कोहिस्तानी मारवाड़नि जी 1000 एकड़ ज़मीन कराची जे बिल्डरनि खे विकिरो करण ऐं बिल्डरनि पारां उते हाउसिंग स्कीमूं तइमीर करे धारे आबादकारी करण सबबि कोहिस्तान जो मुस्तक़बिल ख़तरे में पइजी वियो आहे। इन सिलसिले में मिलियल दस्तावेज़ी सबूतनि मूजिबि लैंड माफ़िया अॻुवाण गुलाम नबी पालारी ऐं जालसाज़ी जे मास्टरमाइंड तपेदार देह बब्बरबंद में जोखिया बिरादरी जे अबनि ॾाॾनि जी मोरूसी 166 एकड़ ज़मीन जा नाला मैच करे खाता तब्दील करे उहा ज़मीन 80 लख रुपया फ़ी एकड़ जे हिसाब सां हिकु बिल्डर खे विकिरो करे छॾी आहे। इन जालसाज़ी ख़िलाफ़ जोखिया बिरादरी जे माण्हू शकील जोखी जी अॻुवाणी में एहतजाज कया, पर इन एहतजाजनि जो कंहिं बि नोटिस न वरितो। ॼाणायल ज़मीन जो खातो नालो मैच करे कोटड़ी वासी अलाह बचाए ख़ासकली जे नाले ते रखियो वियो, जॾहिं त अलाह बचाए ख़ासकली अहिड़ी ख़बर पवण ते DC जामशरू वटि हिकु दरख़्वास्त दाख़िल कई त मुंहिंजी देह बब्बरबंद में का बि ज़मीन न आहे। जेकॾहिं मुंहिंजे नाले को खातो रखियलु आहे त उहो बोगस सम्झी रद्द करे उन जी का बि NOC जारी न कई वञे। ॿिए तरफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻुवाण मुतालबो कयो आहे त कोहिस्तान जी 1000 एकड़ ज़मीन धरती धड़ियुनि खां खसण वारी साज़िश जो नोटिस वठी जालसाज़ी ज़रिए कोहिस्तान जी ज़मीनुनि जा रेवेन्यू रिकॉर्ड तब्दीली करे 1000 एकड़ ज़मीन अरबे रुपयनि में विकिरो करण वारे मामले जो नोटिस वठी इन जालसाज़ी में ऐं फ्रॉड में मुलविस समूरियुनि धुरनि ख़िलाफ़ कार्रवाई करे असासनि जी जांच कई वञे।